ऐसा आदमी पर हम बहुत दीपक भैया प्रसन्न होइले पूछी का है डॉक्टर साहब का है बहुत प्रत्याशी ऐसा कौमे बाड़े जे माता जी के नाम से इलेक्शन लड़ता रहे। हाँ तो अजीत के भैया मुखिया में खड़ा भरले हैं जीतियो गए हैं भारी बहुमत से बताइब ना वो मलकिनिया के नाम से लड़ रहे हैं लीलावती देवी। चुनाव चिन्ह का रहला चुनाव चिन्ह कंघी छाप रहा वोट मांगत ले घूम घूम के ध्यान दीजिएगा एक बार बार नहीं एक बार। कैसे हमारा इलेक्शन में देखो नहीं कि अनपढ़ लोग ज्यादा गांव में बानू एक जना गोइले नेताजी कहले कि मुझको जिता कर देखिए अगली बार विकास होगा तल एगो बेवकूफ में एगो लड़की ले आवतिया चुप रह तारे को वोट ना दे पिछलो बेर कहल कि विकास होगा अब विकास होगा है पिंकी हो गई बड़ी एगो विकास कहाँ भइले है कहला कि विकास होगा पिछला बार पिंकी हो गई बड़ी गफूर मॉडल ही तारा चलते बिना से जब गुजरो तारा चलते कल सिंगल प्रोग्राम में महेंद्र मिश्र के घर में एकदम भोर ही आए भाई 2 घंटा रहो नर नाश्ता होकर चाहे ना तू लगे रही नाश्ता कहा हम रास्ता खोज ले तार दर्शन क के जाई जा कैसे विकलांगता में कोई किसी को विकलांगता हम लंगड़ बानी नु दौड़ नहीं सकत अगर तब आनंद में जियता नहीं एगो और आनहर बा नहीं कह रहे हो एगो और आनहर बा नहीं रहा ओकर आँख नहीं के बाकी मंजिल देख ली तो अच्छा मैं कहा अश्लील में बताओ अजीत बबुआ सुरंग खोज ले एको अश्लील ना बोला बा तारा के देखता नहीं कि तोहर लगे सलील बा कि तू अश्लील पर जिया तारा मैं देखे के बा खाली कहत रहे कि किलाट ला 2000 लेला उसे का मतलब एगो हमार कुल्ही धनवा ले सोचा हमारा का मतलब हम पागल हई तारा जो कोई बता देला सारा लोग बाइकाट करता तू बाइकाट नहीं करते लोग देखो पर विशेष ध्यान दे पप्पू जी हमें नु ये लोग के जल्दी हटा दो हम कहत नहीं हटा दो मैं रेट बता देले हैं बताइए पप्पू सारा रेट बता देले है कि एक जना 1600 कहले त एक जना कहत 2400 भड़ो दे पला और 5 रुपया टोपिया के कहना बता देला पप्पू खान है 5 रुपया का टोपियो पहन के तब जाले से 15 अगस्त वाला जय हिंद करो पप्पू हाशमी है एने मत कहो पप्पू हाशमी जी त ध्यान अजीब लाइन बाय लाइन यूट्यूब वाला डली हलो हम गोले भाई तन जवाब ही करी गोले भाई तन जवाब हमारा से कैसे हमारा के लोग कहता कि चुटकुले ब्यास हमें फुहर बोले ले हम निमने बोल के देखता नहीं कि आज हमारे कतना बिगड़ जाता है ऐसे कि बाउर बोल के चल जाए रुआ सब तो हंस दे और हम शंकर चाह बिहने लगे हैं गाड़ी देवे 2 पीढ़ी के गरी आवे हमारा गाँव ये कहले है 4 के लोग गाड़ी देते कैसे फुहर का बोलला पर नु अश्लील बात कहला पर ना कहलो हंस लिया बिहने बूढ़ऊ से पूछी ना है काका से कैसा रहे हाँ सजीतवा लंगड़ा हो तो का कहले मारो सरवा दोनों के दोनों लुहेड़े जुट रहे दुआर पर चाचा हम फुहर बोले ना चाहिए जितेंद्र जी का माता जी का रहे श्राद्ध में हम फुहर बोले का है अलगा व्यवस्था भई रहे बाउंड्री में ये जब माता बहन सामने पीछे भी सुनता लो तो पले कहे हम बड़ी डेरा के गाइले माई बहन रहे तो पूछी का है निमन निमन बात बोल बनू तो चचिया कहे सके भगवान अभियंतवा के काहे लंगड़ क देला ओकर गोड़ ठीक क दो आ फुहर बोलबो त मुंह पर आचर धक जाइलू काहे लंगड़े कइले हे भगवान आन्हर क दो और बगल वाला के अंगुरिये छोट क दो कि खैनियो बना में को जन कोरी क दो से डरे तोहरो के जवाइले अपनो के जवाइले अंतिम पद कहो स्टॉप मारे के समय आ गइल।